पहले खां असांखे कंहिं कम सां तालका टिंगरी सूरे बादशाह रोले बणी ऐं पीर ॻोठ जे शहर में जॾहिं कोरडनि जे ॿाहिरियां रोड ऐं मेन राशिदी गेट खां अंदरि दाख़िल थियासीं त हर हंधि बदबू ऐं गंदो पाणी रोडनि रस्तनि ते नज़र आयो। ॻुड़ मंडी सां गॾु सब्जी मार्केट, गंदग जो वर चढ़ियल ऐं मेहन जा छेण रोड रस्तनि ते गाॾियूं फासी पयूं। एतिरी त बदबू नज़र अची रही हुई त शायदि असीं कंहिं कोस मार्केट जे भरिसां लंघे रहिया आहियूं। अफ़सोस सां चवणो थो पए त 2 करोड़ खां वधीक बजट रखंदड़ म्युनिसिपल कमेटी पीर जो ॻोठ वाॻू जो वर चढ़ी वियो। रोडे बणी जो शहर, तालका टिंगरी ऐं पीर ॻोठ जो शहर, पीर तागार जो शहर खे शहर सां आख़िरकार हीअ वासा घाटी ऐं बदबू वारी पाणी रोडनि रस्तनि ते नमाज़ वेंदड़नि खे एतिरी त तकलीफ़ आहे, स्कूल वेंदड़ ॿारनि खे एतिरी त तकलीफ़ आहे, मरीज़नि खे खणी ईंदड़ रक्षनि ते मोटरसाइकिलनि ते केतिरनि मुश्किलातुनि में गुज़रणी थो पए। अफ़सोस सां चवणो थो पए त पीर जो ॻोठ तालका टिंगरी 2 प्रेस क्लबनि हूंदे बि आवाज़ उथारे नथो वञे। अफ़सोस सां चवणो थो